प्रवेश होइले नंद मंदिरे सर्वे महुचंती कृष्ण माया रे छाड़ी न ग्रह व्यापार আগো এমন্ত সময়ে দুতিকা বিয়ে দুতিকা তু গো দেখি ঘরে আসা নন্দ কুমর দেখি ঘরে আসা মুরলী ধুর দুতিকা তু গো मामू ओ इटा जन कहतले इटा से पिला माग ई पिलार हाथ गुड़ आगो जे सिल्ली सिल्ली हेतिला एबे काना खाउ जे दहंगा अंता दिसि छे जिनिस बेला खास पाल सामान खुरीना दही मही घी गुरस खाउछे आ दे गोला मोगरो आदिने मुई दोस्तर ग्रस कोने कोने खाइली नी तेरो हेबाटा हेथि तू तोते तो बेमार चोरी देला न अरे तू तो भुजा डेली खाउछु जे तोते किरमी हेउछे भुजा बे भाता पचा खाइ देसे भुजा छाड़े कहां रे बारे के जाने वहां टैक्सी परे मुई डाने करे सुइसी बस ये मुडाटे मारसे महाप्रभु आ देख मार सेवा कर छन आगे मन केते लोग उपास कर मां के देखि छी मोर पत्र की तोर पत्र देख ए बा मुडाटे मारनी है प्रभु हो उदु गुरु धर्मराज पीथले मु बुझबी ए पीथले तू बुझू हला जे हे प्रभु उदु गुरु धर्मराज प्रभु मु डाकले ना ठिया हबो पीथले मु बुझबी हां हां ए बा मुडाटे मथे ए काई छे देखो बा हला कना हला হেন্তা করে মুড়িয়া মারছ हमर टको लागल बले एंता मुने एना मनो नहीं बोलुछी केनता एना मनो नहीं बोलुछी कहला जे पेटी लाई कर हो बोलुछी हो इटा धिलर तार में छोड़ देबे कहला हमर बुआ नहीं होछे स्वार्थ में केतार भरे केता गुले कहो पेटी लागी करे संबलपुरी सरब रे छड़ावा हां देखनी बानी बोला ए बा देख कहला ए दे देख रे बाबू হয় গো দুতি হে পজাড়ু জুহার করছন কে आ गई थो तो कहला जे হেন্তা বলা কে पिठियाड़ बोला नहीं कही पिठियाड़ नहीं बोली तोते पिठियाड़ू बोली का बोली से पेटी लाई कर बोली बेला जे तोर मारी गुली ओए केना से और मारी गई पेटी लाई कर बोली केन फाल आखाल ई फाल उतना तोल के हवा केनता करे हरन के मारबू हां अलगा मैजिला नहीं रहता मुई रहसु खाली हां बाका आका एने बोस रे आ दे সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা পর্যন্ত বঞ্চি রহ উঠ গো দুতি तोर मार खुतना हो मां पर चुन्नी माझिर को नारे रानी को मोरिया कहला पाइलो মরি জানি বলি तू केभे ने सुधरी लुका को हगो बा देखी मोरिया बना पुत्र के तू रे खरा खिया पिला देबो এ বাবু মুই দুতি ঘরকে মরি জানি বলি পিলা बाबा से कहू जे कहि छु मोर खुतना रा सुन छे उतना रे कंदा कर सुन खुतना रा कहला जे बोले हे नाका कहि दिला नाका सुनिसी तू ए बा सुन को मुई हेली माझिर के एरा पिला कहि छे मन कथाटा पटी जीवा कांग रेना दला हमा कहि छे तुमको मुई मरी जानी बोली नहीं कहिगो नहीं कहिगो का बोले कह तो का बोली সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা मोरिया बोला कि देखली मते भी हन सुनला नहीं मोरिया बोलू कहू छु तुमको मरी जानी बोली गो आगे मन जते समस्त सुन हां कह तो সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা सबो कहबा के दे कहला न जे ओधा धुरे लटकाई दउ छे सब कह আগদতি बाबा সর্বারিষ্ট শান্তিরিষ্ট মরিবা পর্যন্ত বঞ্চি রহ উঠ গো দুতি বলি ठीक कहला तो का बेला ठीक कहला का बेला तोर बुढ़वाटा फेल संस्कृत पढ़ी छु हां पढ़ी जे जा हमर हेने पढ़ले दिना दो केते तो पढ़ले हमर हेने तू हेतकी तो नहीं पढ़ी का बेला कह तो सर्वारिष्ट शांतिरिष्ट जते दिन पर्यंत बचिष्ट एस्करिष्ट का के कहला तोते मते मुझे का बोला रे हां हेला আগদতি মুই মজা নদীর মাছি যাবাকে হেলিনো তোমার পনত কানিরে ছিনি ধর্ম বলে ডাকিছে नते का उठा दियो छु मा पर ट्राली चटू उनका घाटो पुटान चाटू হে নদী ভাল লাগছে पिला मगन सांग होचे नते आजि काली सरकार सब गाथी पानी सुविधा कलानो लोग जेते घर नलका कुड़छन जे जनता पाताल बरे खुलुछन जदी तोर मां के मां मन को टंका दिस देले पान दुरा उलारे गातू दुलारे बड़तू घीरे खाइला गुरसे मस्तू मा पर टिंगाली चटू पिला मगन सांग होचु नते का दिजा भासी जे बुझु जा भासी जा मां कावेल जा भासी जा जा भासी जा जा भासी जा जा कावेल सत कहो तते केनता लागु छ हटा कहो মতে ফল নি লাগবা आखा की पोछा मते भी भल नहीं लागबा अरे
मोर सर्वांग शरीर भल नहीं लगबा गुटे पेशेंट सरबानी फेर गुटे पेशेंट मारी दुछि कामेलु मते बिल्कुल बिल्कुल भल नहीं लगबा मते भी भल नहीं लागबार रोय था तू नंबर रह गुटे परा गुटे यार क्या कहि उठिला हां हेने रह इताटा सुने बेले आगो दुती मोर देह मुणनु मोर बादर सिर पर्यंत बिल्कुल बिल्कुल भल नहीं लगबा केते टाइम लागबा गो रोय था बेले तोर झाड़ा किलो जो छे केते टाइम लागबा हां झाड़ा पूरा क्लियर जो सरला का आ तोरे रोत रे बारो रोय था आ जा मते भी भल नहीं लागबा नहीं भल मन नहीं बुझा केनता लागते कह जदी उसन जसन थिबा तो देमिन हेला ऊपर अदालत के पठे देमी भल नहीं लागबार भल नहीं लागबार नहीं हेटा नहीं पजरबार केनता लागु छे कह भल नहीं लागबार हेटा नहीं पजरबार केनता लागु छे तते कह तू पर डॉक्टर है छु तू कह मते केनता लागु छे जे मुई बोइत के कि गुनिया तोर धान देखबी दांत देखबी थिबा हे गुड़ देखबी तते केनता लागते कह जदी उसन जसन थिबा तो देमिन हेला आके पठे देमी बिल्कुल वेन नहीं लागबार केनता लागु छे खाई सालार भोग नहीं लागबार आर कणा छे सुई उठले टूटल झुमरा नहीं लागबार आर केनता छे लेटरिंग रू फिरले झाड़ा नहीं लागबार गुटे कथा कर बापा मने उसन सन नाइ न ती जेन आज्ञा डाकजन हे आज्ञा के पचाबी ना टोगमेन केन रहउचे बोल टोगमेन पाके पड़िबे गुटे सुजार पर किलो हिलो गुटे रे गुटे हेतार सुजा नहीं कहरे बारे ना रे मां मुई कहा के चिनी जे कहा के कहमी तुई न मोर सब किछि तुई मोर मां तुई मोर बुआ तुई मोर कोका तुई मोर काकी झी झियारी महाजी माझी बसी गार स्वार को ना रे तो बार-बार कहत तो मासी बस गए माझी के ना बोल देलु भांग की खाई छे लटकी गला हेंता के मामू गो गोपर कालिया मोर मयूरा चुलिया गोपर कालिया मोर मयूरा चुलिया हे तोर मुड़े मजूर चुला खुची देती रे मधुमालती फुलेर कान्हो तोर कोला दी के सजई देती मधुमालती फुलेर कान्हो ए तोर कोला दी के सजई देती कैसे गोपर कालिया मोर मयूरा चुलिया गोपर कालिया मोर मयूरा चुलिया ए तोर मुड़े मजूर चुला कुची देती रे मधुमालती फुलेर कान्हो तोर कोला दी के सजई देती मधुमालती फुलेर कान्हो तोर कोला दी के सजई देती बाबू गो कपाले मोखा में चंदन भांगी तू आमी तते पानो पिन्हामी पाटा पीताम्बर दुहिया की कजल गारो कपाले मोखा में चंदन भांगी कुआ में तते पानो पिन्हामी पाटा पीताम्बर दुहिया की कजल गारो ओहो रहसुला घड़ी रे तोर पासे बसी कर ओहो रहसुला घड़ी रे तोर पासे बसी कर तोर कोन कथाटा सुनुती तेरे मधुमालती फुलेर कान्हो तोर कोला दी के सजई देते मधुमालती फुलेर कान्हो तोर कोला दी के सजई देते
ଦୁତିକା ବଇଲେ ନନ୍ଦର ବାଲ ନିଶା ରାତି ମତେ କିମ୍ପା ଡାକିଲ ଦୁତିକା ବଇଲେ ନନ୍ଦର ବାଲ ନିଶା ରାତି ମତେ କିମ୍ପା ଡାକିଲ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଇଲେ ଜାଣୁ ନାହିଁ କି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଇଲେ ଜାଣୁ ନାହିଁ କି ରଙ୍ଗା ଅବତାର ଜଗି ପାଇକି ଗୋପାଳୁ ତୁଳେ ମୁଇ ଆବାଜ ଯାଏ ରାସ ମୁଇ କରି ନାହିଁ ବସ আর সজনী গো মতে গোপী মানে হেলে নাই দুতিকা গো মতে গোপী মানে হেলে নাই काली जमुना कोले 1600 गोपीଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସାଙ୍ଗ ହେଇକରି ତମର ସାଙ୍ଗେ ତମେ ବି ଯାଇଥିଲ আর সেমানকু দেখি করে মই ভাল পাউছে তোমার পরার সুন্দরী ভাষণ দেখ আর সেমানকু টিকে দেব আমার পরাতি সুন্দরী ভাষণ বলছু হ্যাঁ মা কার ঘর রে কি গণেশ্বরের মা কে এটা সঙ্গে পুরা গাধি যায় কি ওনা কি বুঝি আমার পরাতি যেন 10 ঘর অছু ও ক্লিয়েন্টটা আছে আর ছুটি বিনেটা আছে কালিটা গুলো আছে বিলেটা গুলো আছে গুড়িটা গুলো আছে সুন্দরটা গুলো পুরা পেন্টা এ বাবু গান না ধরি করে না ধরি করে পহলে দুটি ঘরে জানবে কে জানবো কাগো ওহলিয়া বলে জানবা কে ঠিক কহেলু সে নবীন বুড়ার কনিয়া তো बाबू रे का जाने बा मेढ़ी पाली तार कदर गो ताकर गां हो जे मेढ़ी पाली नहीं गो बा ई दुती आनी दे गो दुती आनी दे আমার পুরাতি করে ওকিলেন মাইবে নি নগো আমার পুরাতি যেন 10 ঘর আছন নটা মাজি সমস্ত খালি ওনটা কে সেটা খালি ওন সে গুটেটা কে সে খালি ওনটা করে খালি মুই একলা খালি আছে হেলা নুলা যেন নটা মাজি সব পাকেন তুমি ন বনেটা খালি ঘর বেলা মুই গুটে ন হয় মুই বেলা দুটি ঘরকে দেবে গলে খাপান মনে করে রেডি खाना पीना गुठे नहीं देते पता ना ग मां ने पा खाना पीना दे नहीं बाबू रे ई दुती आनी दे गो दुती आनी दे ई दुती आनी दे राई के मोर रे से मोर गोला रोहारो रे मोर ओतिनी जर ঘারুচি মদন থাবে নাই মন মোর থাবে নাই মন ঘারুচি মদন থাবে নাই মন মোর থাবে নাই মন দুতি গো হ্যাঁ তোমকে কহু যে আর যেটা পুড়ি যাউছে মন সে মোর তিনি জন গোলা রহার রে মোর রহার तार लखे सुंदरी मोही इस संसार नहीं दिवे कहीं वो नहीं दिवे कहीं और तार लखे सुंदरी मोही संसार नहीं दिवे कहीं गो नहीं दिवे कहीं केते दिन धरी
বিধাতা গড়িছে কেতে দিন ধরি সে দহেব গড়িছে ধন্য ধন্য সে হুকারি গরব সে মোর তিনি গর বলারো হারে কারো গারো আগো এথকু উপায় করব ঘনু মনে বিচারন্তি ধাতা বচন মন্দে মন্দে হসি বলন্তি দুতি কহ কাহাটারে বলিছি মতি তাপাসকু ଯିବି মুই আগ কহিবি বচন মহিবি তা মন কলা কানু বাপ ধন গনিল মণি গো সুনা তুমଙ୍କୁ দেবি ভেটাই কলা কানু গো কৃষ্ণ বাইলে চলা ভজানো মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর কাঁবাইলু মোর রাধামাই অতি সুন্দর দৃশ্য তুই উঠে ইডিয়েট পিলাট কারে কাহারাজি নাম শেষ কাশেস ইডিয়েট বাস্টেট না রে পিলা হে রাধা তুই কানা দেখি মন করুছু রে থরে কাঠি কলে 15 দিন তো ছেন খালি ব্রাশ করছি না তোর মার থুতনা করছি বুঝা বুঝা কিছু করেনি ডাঙ্গুলিটা সাপুটা কানা দেখি মন করছে মা এ জানে মা হ্যাঁ হ্যাঁ মোটা গো লোক আছে মুই নাই বলছে হ্যাঁ হয় আগো দুটি যাহার মন যে নেরসে মলি ফুল ফুল বাসে মোর মন হইছে মোর ইচ্ছা হইছে মই পছন্দ করিছে হ্যাঁ নাকি হয় দেখ তো গো ইতার গো চরিত্র সরকার হারতি হতো আগো শ্রীকৃষ্ণ বইলে 16,000 মধ্যরে রাধিকা বড় সুন্দর আর বিশেষে ওটন্তি রাজ দুহিত তাপাসকু দুতি চল তুরিত মোটে রাজতন আগো কহিবু বুঝাই আনি দে বুঝাই দুতি সহি চন্দ্রমোহি গো মতে অনঙ্গ দেলানি দহি দুতি সহি গো मोर राधा मोर दुख के चिन्ह मोर राधा माई के खाली डिजाइन देबो जो নাই বা মতে হেনতা কবার বলে মতে ওন লাগেনি আর মুহে কবানি করবা না রে পিলা তুই মাই বসু তার মনুষ আছে তার স্বামী আছে তার ঘতা আছে তার লোক আছে তার হজবেন্ড আছে তার পতি আছে তার সমস্ত অছন আর তুই কা বলে কাই মন করছু কাই তুই চিন্তা মন করছু বলিছি মামু কথাটা পতরাসি ছোটটা গুটি যদি জানবা কহবা বলে তো তার কথা মানবি তার মাইন কে জিনি নলে তোর চিন্তা তুই করবনি কাম বেলু উঠ উঠ क्या बात रे আগো দুতিকা বলে নন্দর বলো শ্রে আছে তোমার চন্দ্রিকা চুল তোহিরে রহি আছে কেতে বর্ণ লেখা রহি আছে কাহার নাম গো কহিবা মতে বুঝাই আহে ভাব গাহি কহিব বুঝাই আগো শুনিবে পণ্ডিত ভাই গো মোহন তেবে প্রত জীবন তেবে প্রত জীবন শ্যাম ঘন শুনিবে পণ্ডিত জন মামু ओ এটেন টেন আর গলি গলা মুসার রহেলা মুই যেনটা পচরানি যদি কহেবু সতে পিলা এন্তা হচ্ছে বলমি সাঙ্গে সাঙ্গে মানমি সাঙ্গে সাঙ্গে কহ সাঙ্গে সাঙ্গে জিমি নলে পলে আমি কামেলু আমি হেনতা যাও बाबू रे दुती घरे प्रश्न करिछन पिला से माने पचरैछन तमे जेन मजूर चंद्रिका धारण करिछ हे चंद्रिका रे के के अछन আর কাহার কাহার না লেখা হইছে হ্যাঁ ই কথা यस যে ই কথা কই দেলে যে कर मोर राधा माई गाइन देबो ই কথা কই देले मोर राधा माई गाइन देबो गाय नो नो वाला गाना सरा नो बोले हो नो वाला हां पर ता कराड़े
पाताल पदरिया ए मां तू सुधरी जा तो कही देवा के पड़वा। हे बाबू हाँ हाँ बहुरे सुधरी जावली हाँ तू सुधरी जा कांद्री अंदा होचू तू कहला वीर महाजन होचू तू कांद्री नहीं सुधरी बा गाड़सार को नवीन सरकार वीर महाजन बाबू रे तो कही देवा के पड़वा सुधावा के पड़वा तू नहीं क्या मैं निजे तो कणा আছে আগো দুতি হৃদয় পদ্মে বিচার কর যশোদা পিন্ধাইলে শিখি চুল আগো দুতি হৃদয় পদ্মে বিচার কর এ যশোদা পিন্ধাইলে শিখি চুল আর সে চন্দ্রিকা অষ্টাদশ অঙ্গুল আর সে চন্দ্রিকা অষ্টাদশ অঙ্গুল আর চঙ্গুলে চন্দ্রি দশ কিবা পালকে আর অর্ধাঙ্গুলে নরে ছন্দি আর তেলাঙ্গুলি ধারা বিন্ধানি অছই আর তেলাঙ্গুলি ধারা বিন্ধানি অছই আর তৃতীয় বিদাতা চন্দিয়া মধুতি পঞ্চাঙ্গুলে আদি শক্তি তৃতীয় বিদাতা চন্দিয়া মধুতি পঞ্চাঙ্গুলে আদি শক্তি আগো দশ অবতার যেতেক নাম চূড়ে রহি দিশন্তি স্বভাবন মোর দশ অবতার যেতেক নাম চূড়ে রহি দিশন্তি স্বভাবন বাবুরে সে দশ অবতার যেন ভগবান ধারণ করিଥିଲେ সে দশ অবতার বি ময়ূর চন্দ্রিকারে অছরে বাবু মোর দশ অবতার যেতেক নাম আর চূড়ে রহি দিশন্তি স্বভাবন মোর দশ অবতার যেতেক নাম চূড়ে রহি দিশন্তি স্বভাবন চারি যুগ চারি বেদ সম্পূর্ণ আর চন্দ্রিকা চূড়ে হইছন্তি বর্ণ যে আর মধু কৈঠব জাণ আগ সেবনরে যজ্ঞ করিছিলে বলি আগ সেবনরে যজ্ঞ করিছিলে বলি আর তার নামটি মধুবন গো সজনে তার নামটি মধুবন গোপাল ও কাল ব্রহ্মণ গো সজনে তার নামটি মধুবন जेन कथा पचराली जेन कथा पचरालो सेटा तो कहि देली तमे छियो हां बालो नहीं गो मां हरी के नहीं हां आगो जेतबले टुटेले मोर कोस दिला निगे नोर्दी गोला गोला खाई रे रिलाइन पड़े एंचो इहादे बुढ़ा बुढ़ी न कोबार ने करार में ओलगाल जदी के जोउथिले मुई तुमको काहेला जी डाकी थी नहीं के हां तो बाबू रे खाना अच्छे बाबू रे उमर बंसी बाले महन प्यारे अच्छा बंसी बाले कन्हैया मोरे मोर राधार संगे मोर मुलाकात करिबे मोर धनर संगे मोर मुलाकात करिबे तो सखा हो बाबुरे संगे जी माता बंसी बाले कन्हैया मोरे बंसी बाले महन प्यारे मोर राधार संगे मोर मुलाकात करिबे मोर रानी संगे मोर मुलाकात करिबे किए जाने से कन्ने बगुचे तार बिना मुई भिड़िए उचे किए जाने से कन्ने बगुचे तार बिना मुई
फुटे चमत्कार बंसी वाले मोहन प्यारे बंसी वाले कन्हैया मोरे मोर राधार संगे मोर मुलाकात रे मोर धनोर संगे मोर मुलाकात रे आज दिने बागिर जो और मुई तुमको केभे नहीं कहनी ना रे पिला ती तो देते मुना कुछ मोर कथा नहीं मानवा हैं नहीं पारे अरे नहीं नहीं पारे गोवा आज दिने बागिर जो और मुई तुमको केभे नहीं कहनी कथाटे कहमी क्या बोलू छो ना रे पिला हरे तोते मुई जेते मुना कुछ नहीं मानु छु ती बार से राधा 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 बोलु छु जे गुटे कथा कर ती मोते रोग न हले ये बाबू क्या बोलू तुम सुनु छु क्या बोलू ना गो हे राधा राधा हे डेंगुड़ी के मन कर छु मुई हेता मन करती मोते रोग बोलु मां पर करची की बोलसी अरे रोजा घर पिला के रोजा घर टुकेल हेले सिना साजबा हां তুই যেন মতে রোগ বলুছু যে সেটা গোটে ভাল হেবা যদি তোর হেতকি ইচ্ছা আছে হ্যাঁ তুই বি কলেজ করে চলুছু আর আমি বি দুই ভাই বাবু খান হলিয়া আছু মুই তো বিহা বদনা হলি না তুই রমেশন ন রহ रत गुटे कथा मां कहते लोमा चोड़ा हां तुमर कथा मानमी और केभे कानी पटाब हां आज दिने न जे रेट फटिए पटी जो পটি যু हैं হ্যাঁ হ্যাঁ दिनो रेट अलगा रात्रो रेट अलगा हाँ, हाँ। रेट के पटी जो हला हाँ। तोर कथा मानली হ্যাঁ जे तुमे केते टंका देबो কেতে টঙ্কা বলে দুনিয়ার যেটা চলুছে হেতকি নেবু दुनियार कथा जदी देखबु रे बा तू भूतियार नहीं पाऊ तू मोर कथा मान আর 5 টাকা নেবু नहीं 5-10 नहीं पारी 20 টঙ্কা নেবু आगो रात्रोर कबार गबा अलगा रेट আছে হয় রাত্রির কবা কহমি केते बोलू छो केते बेले राति टंका 450 टका पड़वा चलबा হ্যাঁ হ্যাঁ চলবা हैं চলবা रात्रिर रेट किनले मुई तो खरा के जान আর छाचल रहेन बेले আর पर दिन 150 टका के देबा तू 150 दे देनी बोलू नहीं देवर तली এটা আসলা বেলা বাটা পি নেলি तोरा पी दे छु पी देली वर्षा पाके देखली आटी के इच्छा लागला भाटी के पड़लानी बाटे हेती लगी दूती कहू जे मते हेती लगी दूती के दाड़े जानी छु कि नहीं हटा भी दे मोबाइल आगो दूती से आघर 150 भी लेबो और ई 450 भी लेबो आज रोज 450 हाँ। और पर दिन 150 जे दुईटा मैसेज दे केते टका हमें मते कहि सोर करथि पास नहीं देखने दुईटा मैसेज देला 450 और 150 सेनुसन के पोले असला 550 असला नहीं नहीं केते हवा छथर हला केते बोलू छथर अलगा भूतियार दे आगो 600 हेबा गो हिसाब करू छु रे दोसरा हिसाब करू छु मैं पर सुननी माझी को ए मां पर सही भाजी तोर बुआ भी फुटका का तोर मां भी फुटकी जा बिना तो जहां 10-15 लोग के चिहलू न रे आगो दूती यार के आसो का बोलू छ यार के आसो 600 हेबा 600 हेबा हां 600 हेबा केते हेबा 250 टका हेबा 150 नहीं भाई जे हमें भल ठको थी ए बाबू पथरा तो आज्ञा मन को छो हेबा बोल हां होएगो सीता के रावण करिछ हरण मुई करूछ गुणन तुमे करूछ मिसाण केण ढुकबा कहमी कहि देमी क्या कहि देमी कहा हिसाब करू
बेले 150 450 केते बोल 600 36 केते 18 में से 450 ए बा जदी मुई तार पासा पर बोलमी टंकाटे भी अधिका हेला घर और हेता माजी में से उठा चाकरी की ए बा जा देख 2250 टका हां हां जा केने थिबो मुई कदम गस्तले थिनी काली कदम गस्तले ओछा बला मुई जोछा कदम गस्त सेना का थिता हमरे फुनिया था होय केनता पीला जा जे नारवा याडा सड नहीं है हेला मातरू ना जिमा ए बा सजनी रे बीजे कलमर पुरा मकर हो ये मकर भल भल काए हमर सब घर सत्य जे केते बेलो आसल न बोलु छे आमे भाई सत कथा कहबार के गले आमे बाहर बाटा 10 बजनु बाहरनु सकाल तो घरे चाह पान पिनु गाधी देनु बासी मुटे खाएनु और 10 बजनु बाहरनु बाहर बाटा बाहरनु जे मोर मुनसला ए उधर मां बाट चाले देमुर क्यासी बोलसु आरती काकरी बाट चाल रे टेरो रजमा बायला टेरो मुई बोली मोर मुनस मोर उपकार बुनिया कुछ रे बोली जनता से टेरो के आनु गाड़ सटा होलो ट्रेन माने भी पेन छे सिका जागो हां पेन भाई सर जी आरे किरी नो जे पेनी बोल ना क्यों बाहरी पुतरे सागवा फरफरा टाटी पुतरा ना गो एती पत्थर चेपे देला कासे पिट्टी जी था ना पुतरा तो मैं केनता कर जालो पेन छला बोली ये ना गो केंदा केंदा हला कहत हमें डूंगी जे तो पेट्टी ही था ना गो एंता पेट्टी हो जाए ना गो से होता इसे रिंग जे चेपे लके ना पेट्टी हाय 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 पुतरा न केनता दिसु ता खाली मागो दो पदरिया ही ना जे मकर हो हां ना ए से ललिता घर केनता ही छ ललिता घर कथा नहीं कह रे भाई बुल्ला रहथिले 15 दिन आदे दिना 3 4 हो जे फिरी छन जे बाबू टेहला ताकर घर जे शेष करी छन काना करछ शेष कर देली सीएस बोल हेटा तमे कहू जे शेष कर देले बाबू टेहला हैला जे से बाबू काना रे एड़की मुटा আছে भाई खेर जी 38 केजी আছে किते 12 केजी होछे ईमानदार तो जी कम 40 केजी আছে होलोई जोनम छ माने 38 केजी दिसन का आगो मुनुष्टा माझी मने नलपा के पानी नेथिले जे हने गुडा 10 कोन पानी नेथिले बस महापुर मार पर साथ खाई थिले हने बसिन खाउतन जे से एत्ती पुरे खाउतन चौकी थी कांची जमा सेने बोथन जगह ए से घरे बाबू टेहला जे रे दी कम 40 मु सुनी जे पहुंचने में कां देख जमा केन देखलू कहू तंगे सुनी छे आखी सुनी छे हेले कथा होतन भुजी खाउतन जे एटा 38 केजी बोले 3 केजी 800 है थिबा गुटे माझी मुदा दी कम 40 केजी बोता और गुटे मुदा 38 केजी नहीं हे माना मैं तो पढ़ी थीबी के जान मां मैं भी ता पढ़ी जे सब थी फेल कर सपे जे मकर हो आर से विशाखा घर केनता ही छ विशाखा घर तार मुनुस मगटा रे टंका 200 कमो छे 150 टका पीछे सोना माझी ना रहला घर चलवा गो आज में माझी मुना 11 टंका लखन कमो छे 3 नी हो चलो ना तारे 11 मोरे 11 पोतरा सपे आमटा नहीं हबा ना गो तमिलनाडु जीव बुझी हम ओधरू छे मुनुस मतलब मुझ जो बोल छे मकर हो हमर हसी गो तू का चल गाड़ स्वात हो तो मकर हो जी गुटे कथा मकर हे के भेरे की काले नहीं आज एड़की ने सारा तेरे केनता सिच जी मते तो बड़ा डर लागो छे मकर बाटे पोल्ला कबार पड़िला मुई यार हेंतिया राई छे रे बिना कबार के आउ छे ना गो ओ बाटे पोल्ला जदी रिस्मी होले कथा कमी ओहन कथा रे भाई हे सजनी मान कर कथा रिस्मी हसन का काना कहबो जे कहो नाही जी भाग्य करी छु भाई खेर जी तोर डिग्री फिटला फिटला भाग्य करी छु ना गो मां होय रिस्मी नहीं हुआ ए कह कहि दे सत कथा के का डर और भल बाटे का हरबर का बेलु हां आगो दीपिका पहिले सुनलो सही ओन कथा गुटे कहू छे उई कह मते पठे छंती मुरली धर
কি বইলা মতে পঠেছন্তি রঙ্গা ধরা কা বলিছ মোঠারে মন আছে তাঙ্কর হেবা সে তোমার বড় ভাই খাই ভাই খাইনি বল মতে ঘটা খাই বল আমরা গুটে নি হেলে অ্যাডজাস্ট করবি এই এডজাস্ট না নি ধরবু আমি বাপে পুয়ে পাঁচি ভাই অছু করে গো গুটে বিন শর্মাটা করে কাহালা বাপে পে পাঁচবে শুনো গো যেতে আছে বাপা আমরা শুনো বাপে পে উপরে পাঁচি ভাই হ্যাঁ পাঁচি ভাই কি পাঁচি বাপ বল নাই নাই আমি বাপে পুয়ে পাঁচি ভাই অছু মাতরু না রে বাপে পে পাঁচি ভাই কেন করে কেনতা করি হয় সেটা মোর বড় পিলা হ্যাঁ ইরা ইরা মঝিয়া ভঞ্জা হ্যাঁ এটা গুটে ভাই হ্যাঁ এটা গুটে ভাই বলে আমি বাপে পুয়ে পাঁচি ভাই নে হেনু বেলা ঘর রধা ইন রধা মেসৌ ছেরে হ্যাঁ গুটে কহেবু ওন সুন্দর দিসবা ঘরে বাপ হেসু আর তেজকে পৌঁছি গলে আমি সব ভাই ভাই হেটা তো হেসি মোর মনস বি ঘরে মতে মাইকিনা বলছে টেকে গলে ওয়াইফ বলছে ওয়াই হয় আমরা ভেকানি হেলাকে হ্যাঁ হে নন্দ সুতা সঙ্গে বিহারি রঙ্গে হে নন্দ সুতা সঙ্গে বিহারি রঙ্গে মকরল এ সপ্তাহ পূর্ব ভাগ্য ଥିଲା তোর না রে ভাই খাই পিটা পিয়ালা খাই নষ্ট চরিত্র নাই হেলা কথা মানে কহি আইছে রে ভাই খাই বাঙ্গরি বউ না রে ভাই খাই হেলা ভাল কথা মানে কহুছ কে হে মা রাধিকা বইলে পাই কি হেলো এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো হে মা রাধিকা বইলে পাই কি হেলো এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো আগা গুড়কা গান কে শুনো গুড়খা নে গুড়কা আগা গুড়কা গান कौन पी में छाक बर चुनना है सेहतर में बोतरे बोतरे पीसी हे मा राधिका बोइले पाई की हेलो ए पाप चरित्र काहू शिखेलो নাই না পুণ্য চরিত্র মানে কহুছ इटा परे पापर चरित्र हे प्रभु हो तुई थिले मु बुझमे ना गमा मामू যে পরর পোকে পরর ঝিজে মই সে পিলাগে কা বলছ জানিস আর শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা চপাক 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 ধনিয়া লাংছা হ্যাঁ ভঞ্জা বলিছে কুকুরা পুষ্প মাই মাহাজি রাখবা মাই কুকুরা পুষ্প গঞ্জা ভয়তা করব ভঞ্জা বামন কি না পয়তা কেহনি আড়ু নি হেলে আমার পাঁচি ভাই ভিতরু হেলে যাহাকে বলবো নাই ইয়াড়ে না হেলে শহেটা বামন ডাকবু দান দেবু দক্ষিণা দেবু 8টা 10টা তুন তরকারি করবু ঘরে বসে খাবে যেতি মুক্তি দেবু হে ভঞ্জাকে ঘয়তা বল ডবল ওই তুমি তোমার ভঞ্জাকে ঘেতা নাই বলতো কা ঘয়তা বলি যে হাত ভাঙি গলা লিসান বলিছিল আনি কহবা না হ্যাঁ হাত ভাঙি যাইছে কে সেটা কথা পিন্টু পেন্টু পেন্টু হাত ভাঙি গলা ঘয়তা খাবে জনি যাইছে হেতরে নে কহেম হে মা রাধিকা বইলে পাই কি হেলো এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা তোর কেতে কর ভঞ্জা রে মন নিজর ভঞ্জা তোর হক ভঞ্জা হ্যাঁ তোর নিজর ভঞ্জা হ্যাঁ। তোর পিওর ভঞ্জা হ্যাঁ। তোর ছাতপিটা ভঞ্জা তোর জংপিটা ভঞ্জা তোর নাইকটা ভঞ্জা তোর তেলপিসা ভঞ্জা তোর সতীর বাড়িয়াড়ে ঘর সতীকে বহুতিলা হ্যাঁ। সুন্দরী হেলে কা করছু মুহে নেই তেজ বুড়ি হেলা বি মোর ঘটা করে দিছে ওটে ডঙ্গর সেজ খো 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 আর নাই না তোর সেজা করে চলো চলো চাটবে তোর মার থুতরা কে চাটবে হেতার পড়তে হউছে তুই মোর ভাঞ্জের বলতি আমি তো নাই কা গো মামো মোর ভাঞ্জের বলতি মোর বার কি দেবে গাছবা হে মা রাধিকা বইলে পাই কি হেলো আর এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো হে মা রাধিকা বইলে পাই কি হেলো আর এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো
আর শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা আর তাঙ্কর নামে কহু ন পাইল জরে ন কহ বাণী হে মোর হৃদয় কম্পন হেউছি জান সজনী রে মকর সজনী হে মোর মন্দির যাই চড়িল মকর পট্ট হে মোর বুড়ে ভাই খাইবি টপিয়ালা ছড়ি নষ্ট চরিত্রা কি মক্রহ এ তুমি জানিছ কি নাই মুই গুটে বিবাহিতা নারী মোর স্বামী অছন মোর সংখ্যা সিন্দুর ଅଛି কাই লাগি বাসে নাকি তোতলা নেই গরম নেই কি নরম নেই ছোট নাকি পিঢ়া নেই হলো নেই কি হলিয়া নেই ওছে বলবু বাসে ভাতা মুসামরা দে দে পলে যাও হ্যাঁ আউট হই যাও এ দে মোর মুসাক দে এড়ে টিকে आ देख पेट की में आहार আছে বকুনি পেট দে 3 ডলা ভাত হাবড়ে নি কাহি নি লাগে मोर मुंस धर्मे देखता बुढ़ी ठाटो मोर घोता घिनी दउछे पाटो सखाल पहले भाटी के पी जासी मोदो आइले भांगी दी खटो এটা মদর দেহ রে বড়ি না। মদর দেহ ফের বনা মদর সুরে ভাঙি দেছি না হলে নি ভাঙতি ना गो काकी এই! कोका कोका इता लगे में रानी भग करूछे যে মক্রহ এ নিজর পতি ছুটা হো কি কেম্পা হো কোনা হো কি কুজা হো নিজ লাগে ভগবান নিজ লাগে দেবতা জানিছ কি নাই ती कोना घोता करी था मैं कोना घोता करबी नहीं जदी मोर घोता जे कोना हला गुटे आ जे कोना हेचे आर गुटे आके खाड़ी कुची देसे হ্যাঁ कावेल कासा फुटू दा दुई आ फुटू आर जदी गुटे गुटे जदी भांगीछे आर गुटे गुटे नला पिटी देसे भांगो दुही गुई कावेल জানি কর তো কোড়াবু হলো তুমি বিটপি কাম করব বলি সংসারের সমস্ত বিটপি কাম করবে কা কহত ए पैसा केनाडू मिलबा पैसा मिलबा केनाडू तने का धंधा আছে হ্যাঁ कावेल এই ব্যাপার আর ব্যাপার রে ये जाने पड़े যে মক্রহ যে প্রকৃতিরে পতিব্রতা নারী সে সবরে নিজর স্বামীর মঙ্গল কামনা চিন্তা করুছে আর কা বলছে জানিস মক্রহ যে কা বলছে যে প্রকৃতিরে পতিব্রতা নারী জানিস আর পতিকে মোর নাই পড়ু বিপত্তি রে যা যা দুতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়ুবে পতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়ুবে পতি আর পতি কে মোর নাই পড়ুবি পতি রে যা যা দুতি পতি কে মোর নাই পড়ুবি পতি রে যা যা দুতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়ুবি পতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়ুবি পতি মক্রহ কাহে জানিস আরে পতি ছাড়ি কলে প্রীতি পতি কে পড়ে বিপতি এলো পতি কে পড়ে বিপতি পতি ছাড়ি কলে প্রীতি পতি কে পড়ে বিপতি এলো পতি কে পড়ে বিপতি পতি লাগি সুন্দর যুবতী রে যা যা দুতি পতি লাগি সুন্দর যুবতী রে যা যা দুতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়বে পতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়বে পতি কা বলা
ଯେ ରେ ମା କେନ୍ତା ନାଇଁ ହେଲା କଥା ମାନେ କହୁଛ ହେଲା କଥା କହୁଛେ ହଁ ହଁ ହେତିଲେ ମୋର ସାଣ୍ଡା କା ବୋଲବା କାଁ ବୋଲବା ଗো ମାମୁ ଧରି କରି ଆନ ଘିଚି ଆନ ଧରି କରି ଆନ ଘିଚି ଆନ ଧରି କରି ଆନ ଘିଚି ଆନ ଧରି କରି ଆନ ঘিচি আন बोलवा काना धर कर घिचियान बोलबा गुड़ धरी करी आन घिची आन गुड़ धरी करी आन घिची आन गुड़ धरी करी आन घिची आन बोलवा सत्य कहबा हाँ हाँ सब जान सुना गो नहीं हेला गो हेला मोर धन रे केंदा नहीं नहीं मग्रह आर काहे त जानिस आर पति मोर धन संपत्ति पति मोर गति मोह गति दो पति मोर गति मोह गति पति मोर शंखा सिंदूर पति मोर वैकुंठपुर दो पति मोर वैकुंठपुर लेखिचे विपिन मूढ़ मती रे जा दुती लेखिचे विपिन मूढ़ मती रे जा दुती पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ोगे पति पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ोगे पति कणा हेलो से पिला के मोर भी लोभ छे हेले काहे हितरा जानिस कणा दिने से पिला काहे करथला जानिस का करथिले अरे सुनलो सजनी मो प्राण मितणी कृष्ण मो जीवर जीवन चारि दिन कंठ देई चाली गले दुती कालो सीना हेला वृंदावन आर सुनलो सजनी मो प्राण मितनी कृष्ण मो जीवन जीवन सुनलो सजनी मो प्राण मितनी कृष्ण मो जीवन जीवन चारि दिन कंठ दे चाली गले चारि दिन कंठ दे चाली गले दुती कालो छेना हला वृंदावन दुती कालो गपुरा
মগ্রহ সে পিলা কেতে দুঃখ কষ্ট দেইছে আরে ছনগা কহি পঠাল মে কেনতা করে জিমি কহত আর মই নাই যা মগ্র তুমি ফিরি যাও না এই নজি যে তোতে হেতে মই জরুরত করুছ না নইলে মোর কা পড়িছে মা সে পিলা মরু কি তুই মর কহেলা হে পিলা মাই মাই বলছে দেখ তো কেতে খারাপ করে তার মা কে মাই বলছে তার মা কে মাই বলছে মতে মাঝি বলে যে ফাতরা মাত্র বলি আনি কইলা যে মগ্রহ সে বাবু ঘরে সত্য কহিছন মাইলে সে বাবু কে কহি দব যে সমানে আমার ঘর কে আসবে যে মুই গাড়ি ভাড়া গলে তুমি খালি দেখবো আর কোনে আমি কেতে বেল কথা নাইলো মগ্র মই নাই জানো